लागो। हा। जना ती मार याडी तू घरेम लाईटी वतने ती तार याडी कधी काल आचो मार याडी देखरी कोनी लागो। हा, हा। एक तो ये घरेम तार याडी वेळो। वा। नी तो मरे। वा। अब छोरा जाव कत। तांडरी सामू फरो तो तांडरी री। वा। याडी सामू फरो तो तांडरी री। हा। तांडरी सामू फरो तो याडी री। जाव कत। जाव कत। ऊपर। काई करो छे हो? साचीच काई करो छे नी। हा, नी, कजेन कीदो वा। तोन तो मालम काई करो छे, मरेन कीदो काई। हा, आपका कीदो काई। अब 1.5 महिना हेट पुंगी वाजी जो। कोनी, बियाळे 3 महिना आहे ना, एप्रिल 5 तारीख आहे ना, ये वाया। आणि 4, 4.5 महिना आहे की मारा। काय करो छी मग? हा। तार याडी एक वेळ घरेम रेणो तो प्रभाती पसर भरन निकळी कला मग। हा। ठीक छ कला, तू केजरी तो मग मानना। वा। देख लो छोरा, काई को? हा। तू केजरी छी। हा तो। तार याडी माई तू खुशीनु केरन केरी छी तो मग काई हरकत छेनी, मग मार याडी मानना। वा। छोरा दोपेरो याडी कन चलो गो। अन याडी एकच वात को या। वा। तार बेटा एकच वात केवाळो छ कला गो, ये जिंदगी तू बचगी तो घणो धन बचगी कला। वा। फक्त अतराच कर। सांज वणा एक बाटी कोनी, खणकी बाटी कोनी, दोड बाटी कमी खो। वा। पण मार सासू बाजेप जान सो कला। So, so. छोरा हुशियार छो। हा। वही भी बापेरो बेटा छे। आवनी, आवनी, मारने आई भी लालू। म्हणजे मान्य छे। अरे, अजिबात जे फरची पुछावे ते जन लागे। तम किंगरी का बजारे जो? हा? टाइट कर रे। हा। या। या। दनरोज दोड बाटी खायची, आज तकडीच खो, पण मार सासू बाजगाठ। हा, एक डोळी। बेटा, काई आहे? आयेंदी तो पचकुचू आहे। बाजगाठ तू। पचकुचू मग। हा। ठीक छे, तू काई, तू केरो छी तो ठीक छे। बोली ना दानी के नाही। ए। आज सांज कला मार याडी खराळो छेनी, तू बाटी माटी कर चुलो कर। वा। अन बोटी मोटी घाल के लागो, ई काई कीदी बोटी नरा ना की आदे दन जमा सासू के, सासू वट्टा नाकरी गळी घाल दिनी, सासू कशेन खावा। वा। सासू मुंडेम घालो तो हेटा आव, सासून विचारा रो डोकरीन। हा, हा। डोकरी उठी, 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 तकडीच बाटी खादीन जातानी समदनेर बाजगाठी। वा। जातानी समदनेर बाजे सोगी थंडीरो दाड़ो। हा। ते दोई जणी कुकेरी नी बेटा। आऊ। तार जमाई केरी नी छी तू। आऊ नी। नी बेटा। आऊ। तार जमाई केरी नी छी तू। हा। राई कुकेरी। वा। टेन्शन मत ले। ए। उजर न उठी तो मग ताडू थंडी वाला। हा। ई काई किदी, आप दोई वाते किदी, किदी, किदी। समदण उठी। वा। गाडी मरी एकला। हा। मार समदण मार बाजे सोगी कला जा, सो जा। आजेनच पामणी जा, कला। आजे तो पामणी जा, सो जा कला। वा। दारो तीन तीन ब्लँकेट ओढ मेले लोक। ई काई किदी, तीन तीन ब्लँकेट शेंदे मेली डोकरी काई किदी, ओर समदणे वो बाजे भुसोगी, ई डोकरी सवार झाली। वा। रातेर 2 वाजले बाई मनके वटाडी, ए, उठनी। घर रोजी कला उठनी। काई किदी कला तो? वा। घणी जणा निंदे माहिती वजी माटी को। हा। ए वेणी। आऊ। तकडीक तकडीक बाटी खारी छे डोकरी, डोकरी बचेवाळच कताय पण रेदनी है। सवार परबाती माल पसारो भरून झाली। वा। फेक्या उसका। फेक्या निकला। फेक्या, फेक्या। कतेसी फेकू? ए, नदीम फेकने लाव। वा। येन मालम नी, गाडी बाज पलटा नाके। हा। ई बाजे माई मोटा गोदडी माई देख लियो तो नी काई किदो। हा। डोकरी गोदडी सहित पोटली भरन ताणी वठाण पोताम भरन वठाण भांगा। और हुई करे दिनो कोनी, हुई। हुई छे, हुई छे होता। वा। असो लेगो, असो लेगो। हा। तमार सात नाला छे का? हा। सात नाला। वारू हार दस दो। यार हार दे छे। तो तार विचार छे का याडी बाप घालेलो तो? सात नाला छे का? हा। वसो तळाव दिटो। दिटो। फेको जो कोण फेको, यान आदर थोड़ा ही फेको। ए। अरे सत्य। ये आयो। आयो। अब येन वाटो 4 वाजरेस बोली केरी, 4 वाजरेस आप काई सोई आली। हा। जसे गटी कला जार पिसना, पिसना कुकला आंगड्यारो काळो असो गटी पिस, जार पिसते ते। आयो नी, आयो। होटान जार पिसरी नो, जार गटी पे गीत बोल री। हा। अन गटी गीत बोल री, काई केरी? हा। दळण दळी ते झोला दिना, सासूबाई गेली पुरात। दळण दळी ते झोला दिना, सासूबाई गेली पुरात। सासूबाई गेली पुरात। सासूबाई गेली पुरात। डोकरी गच्च पर सुती सुती सांभळ। हा। बोल री ती, बोल। छोरा आयो। मोटो लट पडी री ती, बोल। हा। सासू केरी सासू। हा। बोल। वा। तारी याडी पू, पू, पू। तू बोल। केन बतारी कोई पण माई गच्चप केरी। हा। तारी याडी भोंगा वाजगो। वा। तू बोल। वा। अन दळण दळी ते जोरात केरी जी काई कन्नी। हा। वतरान माई छोरा कानी आव। वा। या शिला। आव। शिला नाम मतलब रे। काय हो? आतेर शिला माई उठन झळ पेन लगी जाय। मातेर शिला कोनी केवा। हा। या शिला। हा। सुती कोनी तू? वा। याडी नींद आवच काय? हा। ई केरी। याडी नींद आवच काय आज? आज कुणी नींद आवच, नींद कोनी आयच ना, दसे गाडो पिसना तू केन, पिसरी चुन, कित बोलरी चुला दळण दळी ते जोरात, सासूबाई गेली पुरात। वा। छोरा नाही दिस। हा। छोरा के लागो, तू कित बोलरी, मई बोलू काय एकला? हा। मुन्नी तो हाता। वा। एक वेरी बोल नी। आपण तो जणा तू बोल, म सब सांभळू छु, म बोलू छु, तू सांभळ। वा। काई केदनो भादर चौकटे दोई हात मेल दिनो आणि गीदेन सुरुवात किदो। हा। ई काई केरो? वा। दळण दळी ते जोरात गिया पटियाची माय घरात। दळण दळी ते जोरात गिया पटियाची माय घरात। पटियाची माय घरात। पटियाची माय घरात डोकरी कुकेली। म सुती छू, सुती छू, बेटी छू करी। वाह। दळण दळी ते जोरात गया पटियाची माय। यार, एकला तू हनु काई केरो? वाह। कोनी है? गीत छ कला। हा। कुशेर गीत कला। तू कना अनु बोले निकला, काईतरी को वेगो कला। हा। बाई उठन दाती। वाह। जाणे सामू, जाणे डोकरी, गोदडी कारण टिकी दो, ए सासू बोकेस, बोकेस, वाह, वाह। याडी मरी नी है, तू तो याडी ठेके आए। हा। जना छोरा के उम्र काई मालूम तू की जन होता। केरी सारू कपट जर किदे नी, वाह। केरी सारू कपट जर साधे नी, वाह। वो कपटेर माई परमात्मा सेवा भाया कोनी, भगवंता तमने हमने ले जावच पण वेळ गाठो। वाह। हा, संधी गाठो। हा। भगवान वेळ सेन दच। दच, दच। भगवान संधी सेन दच। दच। भगवान एकच वात केरो भगवान। हा। पहिलो सेरो भलो कर। कर, कर। जेर बाद तू मार सामू देख, मार सामू। आपणो हानू छे। छे, छे। वलटो दाबो। तू मारे लगा री छी काई? हा। मार नी। हा। करनी समझ सारू कपट। वाह। हानू छू। हा। मार समाजने एकच केर छे। केरी सारू। वाह। अन केरी सारू कपट करेर छे। केरी याडी बदलेर माई आगो शब्द बोलेर छे। वाह। तमने कूछू म एकच बात। से आताच से आता। आता कत दामुन्या काई छे? मरेर बाद काई छे नी रे, मरेर बाद देखरोच कोनी। वाह। से आता। आता। आचो कर, भला कर, आचो र, भला र। हा। याडी बाप, भाई, बेन, सही सगा से आताच रे। वाह, वाह, वाह। कोण दिटो कोण? हा। मरेर बाद देखरोच कोण? कोण रे? आणि दोई जणा जारेच पगे पगेती, पगे पगेती निकळे। हा। पण वो गटलारो वास सुटे लागो, वास सुटे लागो। वास सुटे लागो जना बाई माते नाके प्रिया पदर लेली छ। लेली। अन गटलान जारी छ। अन जातानी भगवानेर नाम केरी छ परमात्मा। हा। कशी वेळ आये रे लागो भगवान। हानू करता, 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 करता वो कैलाश पर्वत जातू, जातू। वा, वा, वा। साधू महाराज कोण? साधू कोनी र? ऊ भगवान शिव शंकर र। हा। ऊ भगवान शिव शंकर र। पण ये बेटा सारू काई करच करतानी वंदुर विचार, तप वंदुर विचार देखे सारू। ये बेटी बेटा सारू काई कर सकच करतानी वंदुर मन देखे सारू। भगवान शिव शंकर जो कोण साधु रूप लेन बैठो रो, साधु रूप लेन बैठो। करतानी येन कच, पण देव छ कत, मुंगे बीजी की ज्यादा। करतानी तेरे भाइयों, हमारे सकाराम पोलीस रेवाळ मलेंगी, ए याडीरो बेटा, इंदूर सामती 50 रुपयारो बहुमान जेर बद्दल धन्यवाद। कंडक्टर हसनापुर, ए याडीरो जमाई नाम, नानक्या जमाई ना? दशरथ, नानक्या जमाई कंडक्टर छ, रेवाळ हसनापुर, इंदूर सामती सुद्धा हमनेन, किशोर चव्हाण, इंदूर सामती सुद्धा हमनेन, टीचर, इंदूर सामती सुद्धा हमनेन 50 रुपया, जेर बद्दल धन्यवाद। हमारे रविंद्र टीचर रेवाळ नागलगोंडा, इंदूर सामती सुद्धा हमनेन 51 रुपया बहुमान छ। जु एन कच, भक्तेन कसोटी परमात्मा लच, भगवानची आवाज कसो। ए दोई जणा दोघी दे। हमारे पवार शेषराव, ए याडीरो बेटा, भगवान तारकन हमारी याडी आई छ, एन सुख शांती जागा द, पुण्या रूपी मणक्यारो जन्म द करतानी 51 रुपया बहुमान छ। दीपक साथ, इंदूर सामती सुद्धा हमनेन 51 रुपया बहुमान जेर बद्दल धन्यवाद। म्हणजे मणक्यारो भरोसो काई छ। दोई जणा निकळे, जातानी कैलास पर्वते जातानी साधू कन बेसगे, साधू कन। साधू बोले लागो जरा। काई रे गोरा बेटा। हमारे नामदेव रेवाळ ताळी अखनूर, इंदूर सामती सुद्धा हमनेन 21 रुपया बहुमान जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। साधू महाराज कन चले गे। कैलास पर्वते पर दोई जणा हात जोडन उभरे गे। आणि साधू महाराज दोई जणा के लागो, बेटा, वाह। तम जो हात आयचो करावो गयो ने एक कारण छ। शाबास। उ साधू कोनी र? उ साधू कोनी र? उ भगवान शिव शंकर, भगवान शिव शंकर। शिव शंकर साधू रेतानी के लागो, बेटा, तम हात जो आयचो करावो एक कारण छ, कारण। जना दोई जणा हात जोडन उभरे गे, महाराज, एन एकच कारण छ कला। आज कई दन हमार वायान वेगे, कई दन हमार वायान वेतानी दन गुजर गे। वाह, वाह, वाह। पण हमनेन बाल बच्चा छेनी करतानी हम तारे तुणी आये छा, तारे तुणी। पण साधू महाराज आसो न, उ गटला जो वास माररो तो, शाबास। ओ साधू दिवेर माईती जकून रात झररी ती, रात। झररी ती। अन उ रात जकून जमी प्रिया पडरी ती, करतानी सारी गटलार माई जकून रातेरो वास सुटरो तो वासज। जना महाराज एन के लाग, महाराज आनु केतेज। बाई मनक्या मुंडेन दस्ती बांधलेन पदर लेलेन आवगीच। वाह, वाह, वाह। अन महाराज एन के, जना महाराज के, बेटा, तमनेन बाल बच्चा वच के लागो एक कारण छे न। वाह। तमनेन बाल बच्चा वच, फक्त वात ध्यान देन सांभळो। बाल बच्चा वच। पण मार वात सांभळो लागे, सांभळो। बस देव कसो छ। बस वर वळखेल छ। खरंच छ। भगवान गरिबी तमार हमार माई सुद्धा लायच। लाय, लाय, लाय। सेर माई गरिबी लायच भगवान। सेन एक एक वेळ तो सेन दच। दच, दच। संधी सेन दच। वो वेळेर माई जर तम हम सजा लिदेनी। वा, वा, वा। तो सद्गुरु। हा, साधु तो सद्गुरु। वो वेळेन जर सजा लिदे तो सद्गुरु। सद्गुरु। अन न सजा। निसर्ग तो मग काही करू। कुपी वेळ सेन दच। वेळ सेन दच, पदर झोळीच मांड कचू सेन दच। पण काही लोक जो कोण लेला, लेलाच अन तसे पिल देतो। वा। आत पिन छे। कोणी आत छे, मला एकी दगाय कोणती बा? बंच, दारू बंच। कोणी आत पिन दकाय कोणी म्हण? कोणी बंच आत। बंच, पुरो, पुरो बंच। आचो रे बापू। वा। समाजेर माई आची वातेच रे। कोणी पियो पण हिशोबेती पियो। बंच स्वामी। स्वामी बंच? बस बंच करतानी टकाटक छ। नी तो एक एक पिलेन मुंडोई पण आचो कर। आव नी, आव। मुंडो कुकाई करस मालम का? कुकाई महाराज? करू का? कर नी। हा नी। हा। हाव नी। दे बेटा। हमारे जाधव अंकुश, ए याडी पोतो। भगवान, तारकन मार दादी आई छे, सुख शांती जागा दे। ओ, प्रेम राठोड, तारी हातनूर पवार, प्रेम पवार, तारी हातनूर इंदू सामती सुद्धा 100 रुपया आणि पोते सामती 201 रुपया बहुमान दिल्याबद्दल धन्यवाद। म्हणजे का केरो छू? वा। पिये बद्दल काई मार घरे पिसा कोनी पिरे तम? पियो। पिये बद्दल काई तमार कने पिसा तम पिरे छो, हमार कन पिसा हम कोनी देरे तमने पियो के? ये काई सामरो तो रटान पियो नी। पण तमार शरीरेम तमार बाल बच्चा जागृत करेरी, तमार बेटी बेटा सुखी जर रेरी तो फक्त व्यसनेती मुक्त हो। हा। दारू मत पियो। पियो। रटान पियो, फुल फुल दारू पियो, छाती मोकळ वस। मत पियो। लालो पियो। ए! दारू मत पियो। पियो, ये काई सामरो तो फीक दारू खावा है। दारू मत पियो। पियो। दारू पियो मत। पियो। पिये तनी तो तार काई घरे जा। म्हणजे? पिये तनी आपणो फायदो छे नी। कसे? ये पिलेन ऊंचो दाव तो आपणे भजनेन बुलाव। अरे बोलो रे साहब। देख लो, म्हणजे वंदू तेरी कर ना, आपणे भजनेन बुलाव, जेदी पियो केरो छी। कोनी, बुडे बुडे डोकरा महाराज। कुणाल भाई, एवढी मोडार छे। हा। लान बी दे आते। हा। चलो, ठीक छे। पण समाजेन ईच बात केर छे। हा। काई इले जाय छे सोबतेर माई साधू संत के, जीवनेर माई जर देखेर विय, भलो करेर विय। बाप कच बेटा मारो शाळा शिकलो। अरे याडी कच बेटा मारो मोटो साहेब बण्यो। दम से। याडी कच बेटा मारो मोटो साहेब वेणो। अरे बाई कच वीरा मारो। बाई कच वीरा मारो जोईन खाणो। भेना कच बाई मारो मना भुलो। घरेरी बाई कच सेन दूर कर। मन लेले दयाची सिद्धि मखाणो। अतरा फरक छे। वाह। ई फरक, ई फरक छे। जेती हुंडा लेर छी। लबाड कोनी। हा। मग वेतडू वेगो। हम कत हुए कोनी, काई केरी का? पण वेतडू वेन मत चलो गो। हा। अब आपण समाजेम एक रीत छे, सासूबाई आवच, जमाईन वाट लगाड जरा, माते प्रेर जमाई दस्ती सरकाच, आपणी एवढी सरकाच का? हा। अभी गोरमाटी समाजेम रीतच छे। सांजळा छोरीन जमाईन वाट लगाड जरा, सासूर हातेती एक लोटा जमाईन पाणी दच, जमाई एक कोळ पाणी पिणो, हा। लगा लेवण, माते जो दस्ती रच जमाई देखो, सासू होतो, सरकान जसे गदरी पकडाच। पकडाच, पकडाच। मन काई माल। हा, हा। साई तानेर केमेलो भजने, पण मन काई किमी किमी वाटलो। पण मार सासू वटान तानी एक लोटा पाणी दे दिनी, म पीलो, दसे को कळो कर लीधो, पट्टच कुण्यासी मार सासू जो गळो पकड़। वाह। अब गळो पकड़ी दिन, गळो पकड़ पकड़ मन केरी। हा। लड़े का। वाह। मारी लाडली ना। हा। एक कळो तो। हा। एक कळेनी लका। उबाई देख कचोरी जो। वाह। आज बोल रो छे। लड़े का काई केरी दोई तारे पेटे मगाना असमरथ कररी लड़का। नाम छोड़नी कोनी, दूसर बाई मन क्या मार कनेसी बेटी मको, ए दादी। हा। छोडानी मको, तू कशेन रोरी छी, तू छोडानी मको मने। हा। वेळ वेगी छ न तू काई रोरी छी याडी, छोडानी तशा। हावनी, हावनी। ऊ छोडानी मोडानी कोनी, ऊ रोरी। हा। अन मन मार सासू केरी। हा। लड़े का। वा। हमारी यान भोळी। शाबाश। लाडलीन आब वावणी केरी ती। वा, वा। म जबरी किदो यू काई? अब आबज वळावणी केरी म्हणजे म जबरी किदो यू काई? वा। मको ये दादीने। हा। केवढी जोड्यारी। छोडानी, छोडानी। नाम छोडानी कोनी। वरोनच रोरी। उई वरोनच रोरी। हा। रोरी, म काई किदो, रोय दिनो, रोय दिनो, मार सासून गळो पकडे दिनो, पकडे दिनो, हणिया सो मार सासू माईती मुंडी काढोन, वो डोकरी ले जान हात माईती। वा। देख रे मको सारा। म लेल दो मार नरवेलीन घरच गाठो। हा। अन मार सासू वो डोकरी केरी। हा। लड़े का। हा। हमारी लाड। वा। अब म वेतरू वेतो। अब म वेतरू वेतो केर धावलो मावो किदो करो। हावनी, हावनी। डोकरी कसे थामी है ना? हा। वो डोकरी बे हात में दिख रहा है। वा। वो डोकरी गज गळो पकड़ी दी, मार सासू ओनी केरी। हा। ए लड़े का हमारी लाडलीना एक कळो तो। वो डोकरी आवी तो गमेती बोल री, पण वो डोकरी 90 पिस्टेन धावलो बटा। हा। वो डोकरी कु केरी? वा। लाड, या, या। ये बाई जमाई करियो। हा। जमाई पूछ को एकला को घर। अन मंद गाई मार सासू को। हा। जमाई कत छो, मामी बाटी खाने सोई गे मको। वा। करतानी, हा। मोटची, हमार धुरीबाई, हमार फुफी, भगवान तारकन मारी याडी आई छ। जेना बेटी तारी डावले मारो वाले याडी याडी छेनी सुनो, ए बेटा तारी डावले मारो वाले याडी याडी। ए वीरा। 1.25 लाखेरो मंडप घालो छी रे तार आंगले मुंडिया। वा, वा, वा। दुरे दुरेती पामा बलायची, सगासेण बलायची। हा। पण तार याडीन का भुलगो करतानी भेन केरीच। वा, वा। काई 12 दन वेगे रे। बामण बलायची, पुरोहित अबे महाराजेन बला लिदो छी, दुरे दुरे ती सही सगासेण बला लिदो हीरा। हा। पछ तारी याडी एकलीन का भूलगो? शाबास। हानु चारी भेन केरीच रे, चारी भेन केरीच। वा, वा, वा। अन भेन एकच बात केरीच या। हा। आज मार भेन केरीच, यानी साधू संत कच। वा, वा, वा। भेन काई मांगेनी तमार कंती रे? काई रा? भेन साडी सोनो, सोनो चांदी काई मांगेनी। वा। भेन भाई केरीच। हा। 1.25 लाखेरो मंडप घालो। दूरे दूरे ती पामण बलाए। अरे मारी याडीन भूले रे वीरानी ओ याडी। वा, वा। वा मेरे भाई। ए मिया। ए चारी भाईना, चारी भाईना। चांदी चायनी वीरा। सोनो चायनी मना, सोनो चायनी मना। ए, सारी मन बड़ा भालो रे दीवानी ओ यारी रे। वाह, वाह। ए ना। वाह, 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 बोल। हा। एन साधू संत कच सज्जनो, वाह। सनोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधु। पछ काई छे मनक्यारो भरोसो। जिंदगी अनमोल मळी संत के, म कोनी केरो? हा। संत के, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा। मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा। जगेर माई बेटी आणि अंधारो खूप जमे। वाह। अन जगेर माई गरीब चीज विये तो शेती, शेती गरीब चीज विये तो तीन वस्तु गरीब छे जगेर। वाह। पेले नंबरेर गरीब ई धरती। शाबास। एपरे कुई वागो, कुई रो, संडास करो, लगवी करो। हा। पण ई धरती केवाळ छेनी की भी आत्मा रे। वाह। आज सेवा भायार मंदिर बंधाय वाळो छे, आचे लोक रेवाळ छे, कारण धरती कनाई कोनी की। दुसरे नंबरेर गरीब। वाह। सवार वेवाळ गावडीन तम वेवाळ गाभण गावडीन जरी तम तो वटान तानी केनी झला दिने। हा। उ गावडी होटो पण मालकेन देखच, पण मालकेन केनी भ्या। वाह, वाह, वाह। मुंड्यांगेर माटी मन वेचे वाळो छे, मुंड्यांगेर माटी मन काटे वाळो छे रे, मन मत वेच करतानी गावडी कनाई कोनी की। शाबास। तीसरे नंबरेर गरीब। हा। जेन बेटी केरे छा आपण। वाह। जेन बेटी केरे छा, बेटी दे एक बेटी। आओ। बाप काळेन कानी देद, गोरेन कानी देद, लंगडेन कानी देद। हा। बोकडेन कानी देद, संसार कारण होता देव बेटी स्वतः बळन मर जाय, पण बापी आणि बापेर घर। वाह, वाह। बाळेनी। हा। सासू ससरेर घर। बाळेनी। ऊच बेटी। कधी कधी देखू छू भाई बेनेरो नातो असो छ जगेर माई। वाह। बेन एकच शब्द कच वीरा। तार घरे चांदी चायनी, सोनो चायनी, जते लगस मारी याडी बाप मार हातेम खुशी वेले, जते लगस म मारी याडी बापेन रकाडी छू नी। वाह। जुज मारी याडी बाप शेवटे लगस, जते लगस मरच वते लगस तार हातेम जर सुविधा वेगी वे तो मार किस्मत, मार भाग्य। वाह। उदळ वेगी। उ भेन कच। आवनी। उ भेन कच भिया। वाह। जो म मारी याडी बापेर सेवा की तम नानकीस बात देखो, बाप जर पिरारे विय, कुणसी नालीम जर सुतो विय तो ओर छोरान को तमे बाबा। हा। तार बाप नालीम पिरे सुतो रे, वन वटान ला छोरा काई केते मरे तनी कच बेठा ना। हा। आज मरो तरी नामी खेत वेरो, सवार मरो तरी नामी खेत वेरो, उज बात तमार बेटी के। वाह। बाई, तार बाप पिरे सुतो छे होत। हा। जीवे पलू लेनी रे, जीवे पलू लेनी। कोनी रे? हा। जीवे पलू लेनी रे। वाह। बेटी। फिर एक दुआत्रा का टेंशन ले लो जी। जीवे पलू लेनी। हा। बेटी धापी चल जावच न बाप नालीम सुतो वे तरी बापेन वटाडच, बा, उठ। उठ, उठ। येत का सुतो जीव छ बेटी? घरलाच बाई मनक्या कच, सोयेत कच, वगाडी बाजे सोयेत। हा। गोदडी घाले छेनी, पिलेन दमरो झालो, सोयेत कतो छोरी वर सोतार पल्लू घाल दच बापे हेटन, बापेन कच, बाप सोजो। सो। उठ बेटी। बेटी माया आस वेगळ दे मेलो भगवान। हा। तमने हात जोडन नम्र विनंती करू छु म। वाह। म एक चव्हाणेर छोरी दत्तक ले मेलो छु, मार नानी जो भेन छ। हा। उ छोरी लेती 6 महिनार ओर भाई भेनेर छोरा मरगो जना 6 महिनार, आज 12 वर्ष वेगे छोरी मार कन छ। वाह, वाह। ई नानी बेटी छ नी, ओर सग भेनेर पोती छ। म खोळेम ले मेलो छु। का? ओर बाप मरगो, अतरी वेळा लाश लाय घरी ट्रिप लेन मरगो। छोरी झोळी 6 महिना र, फक्त 6 महिना। छोरी झोळीर माई र, छोरी लगवी ती लदबद, नानकी सु लगवी ती लदबद से रोरी, वोर साम लक्ष कोईच कोनी दिने। म जातानी झोळी दिटो न छोरी पाडन दिटो, पाडन तानी म मार घर लाय। लबाड कोनी करू, म 0 पॉइंट रू, मार कन काईच कोनी र। एजेप केरो छु, मार कन काई कोनी र, म सुने रो सुने। ओ छोरीरो रजदुड़ो, ओ छोरीरो पग मार घरेर माई पड़ो, आज लखोपति छु, लखोपति। छु नी। लबाड कोनी केरो का? वाह। उच बेटी, उच। बेटी एक वेळा जर बापेन आशीर्वाद दे दिनी नी, वाह, वाह। एक वेळा जर भाईन आशीर्वाद दे दिनी नी, हा। ओ बेटीरो जर पग लागो नी, ओ घरेर इमारत बन जाव, इमारत। बन जाव। उच बेटी, ओ छोरी लियायो, फक्त रात भर मार कन रखाडो। वाह। परभाती ओर बापेर मटी वेगी, देन गो तो छोरी झाली कोनी। हा। तेरवी करो ते लगत रखाडे मार याडी, ओ छोरी किमी किमी लाडे देऊन दूध परावो छोरी मार याडी। वाह। लाडे दी दूध पराव, लाड करतो मार याडी दूध फुटगो, दूध। फुटाई गो। मार याडी दूध परायला। हा। मार याडी दूध परायला, 6 महिना रो, दुसरे 6 महिना मार कन रीती, 1 वर्ष, 1 वर्ष बाद हमने तीनी भाईन भाई केलाग, मार बापेन बाप केलाग, मार याडीन याडी केलाग। वाह, वाह। अन छोरी तो जायेन तयार छे, ई घर मारो छ, नानी रो घर मुंडिया गेरो छ। ओर याडी जर हमार घर संडासे टमरेल मांगे नाही तो टमरेल सुद्धा देई। देई, देई। उच बेटी, उच। बेटी। भेन काई मांगे नी तमार कनती। हा। भेन एकच बात कच। वा, वा। अन भेन एकच कच। एका। बापेरे घरे बाई। दी शब्द प्रेमेती किदो वो। वो दी शब्द से भी तारी काई चायनी करतानी भेन भाई केरी छ। एक भेन असी छ। मन कळो कना लुचू आई माझी मायेचा सागर लेर छ। वा। लुचू काय हरकत छे, लुचू। लुचू, हा। आई माझी मायेचा सागर। प्राईस प्रेमेती खूप आवडच। वा। हमार युट्यूब चॅनल छ। हा। मुंडे युट्यूब चॅनल। वा, वा। मुंड्यांग चालू छ युट्यूब मार टोटल टोटल भाग छ। छ, छ, छ। आणि एक आनंदेर बात कूचू तमने मा। हा। भजनेन तो दुलेर महाराज बलाव, महाराजेन बलाव, अभय महाराजेन बलाव, केनी बलाव, लाखो महाराज जगेर माई। हा।